महासमुंद म करंट लगे ले नानी अउ ओकर नतनिन के दर्दनाक मौत के खबर आए हे आघू। घटना शहर के वार्ड 30 के हे, जिहां उकिया बाई नेताम कपड़ा सुखाए बर गे रहिस। नानी ल तड़पत देख 24 बछर के नतनिन रीता बघेल बचाए बर पहुंचिस। उही बेरा ओहू ह करंट के चपेट म आ गइस। हादसा म दूनों के होइस मौत। सिरपुर क्षेत्र महासमुंद वन परिक्षेत्र म बीते रात हाथी ह दू लोगन के लिहिस जान। 60 बछर के राजू विश्वकर्मा अउ 30 बछर के परमेश्वर कमार के पटक-पटक के ले लिहिस जान। इलाका म फैलिस दहशत। प्रदेश म आज फेर धुआंधार बरसा के संभावना। मौसम विभाग अवइया 2-3 दिन बर जारी करे हे येलो अलर्ट। प्रदेश के ज्यादातर इलाका म मूसलाधार बरसा के जताए गए हे संभावना। सर्व आदिवासी समाज राज्यपाल ले करही मुलाकात। सारकेगुड़ा अउ एड़समेटा के कथित फर्जी एनकाउंटर म शामिल अधिकारी मन ऊपर धारा 302 के तहत कार्रवाई के करही मांग। छत्तीसगढ़ के खिलाड़ी मन ला कई बछर बाद बैडमिंटन के क्षेत्र म मिलिस बड़का कामयाबी। प्रदेश के दू खिलाड़ी अउ कोच ला टीम इंडिया म मिलिस मौका। भिलाई निवासी छत्तीसगढ़ बैडमिंटन संघ के सचिव संजय मिश्रा ला थॉमस एंड उबेर अउ सुदीरमन कप बर नियुक्त करे गइस भारतीय बैडमिंटन टीम के कोच। राजधानी रायपुर के गंज थाना क्षेत्र म एक वाहन से नकली गुटखा करे गए जब्त। बाजार म चलत एक नामी गुटखा पाउच के चार बोरा के परिवहन करत दू लोगन ल पकड़े म पुलिस ल मिले हे सफलता। राजधानी म देर रात सरेराह युवक ले होइस लूट के वारदात। जेल रोड कति ले आवत बाइक सवार लुटेरा मन राह चलत युवक के मोबाइल लूट होइन फरार। कैबिनेट मंत्री गुरु रुद्र कुमार के बंगला अउ थाना के तीर होइस लूट के वारदात। देश के सबले बड़े टूरिज्म ट्रेड फेयर म बस्तर ला The Most Promising New Destination award ले करे गइस सम्मानित। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ पर्यटन मंत्री ताम्रध्वज साहू पर्यटन विभाग के जम्मो अधिकारी अउ बस्तर जिला प्रशासन ला दिहिस बधाई। अउ रायपुर म चाकूबाजी के घटना ऊपर नियंत्रण करे बर धारदार हथियार रख के घुमइया मन ऊपर करे जाथे ताबड़तोड़ कार्रवाई। अही क्रम म धारदार घातक हथियार लेके आम लोगन ल आतंकित करत चार आरोपी मन ल अलग-अलग क्षेत्र ले गिरफ्तार कर आर्म्स एक्ट के अपराध पंजीबद्ध करे गइस। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।